तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? सब बढ़िया ना? मैं हूं संजय और आप सबके स्वागत करता हूं संजय सीजी ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज ये जो ब्लॉग वीडियो के शुरुआत करत हन, वो जगह कुछ आप ला अलग लगत होही। ये हा घर नोहे संगवारी हो, ये बारी, और बारी में किसम किसम के हावे तरकारी। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो के शुरुआत हम बारी से करत हन। और ये बारी में अभी हन कुंदरा में, कुंदरा जेला छइहा बनाए रहिथे और सब सामान यहीं रखथे, कदे रापा, कुदारी, धमेला या जे दिन बोझा होथे ओ दिन भी सब साग भाजी ला। तो आप ला आज कुंदरा और बारी में उपयोग होने वाला जो हथियार है, औजार है कहे जाए, ओकर से मिलवाहूँ और ओकर मन के बारे में आप ला बताहूँ। तो वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, अभी आप जेला देखत हो, एला रापा कथन। ए डहर, ए ऊपर जो भाग हे ओला बेंट, और ये हे रापा, चाने के काम आथे। आधुनिकता के जमाना में धीरे धीरे ये भी ह अलग अलग रूप रंग बदलत हे कहे जाए, और देखे ल भी नहीं मिले कई एक जगह, या कई झन नाम ला भी भुला जाही। और दूसरा में हे छोटे कुदारी, छोटे कुदारी एकदम छोटे से, बारी में खास करके बन कचरा जब निकालना रहिथे तो ओकर काम आथे, एला छोटे कुदारी कथन। और अभी आप देखत हो संगवारी हो, ये है कुदारी, बड़े कुदारी, और एला हम हा गैंती कुदारी कथन, जेमा एक डहार टंगिया कुछ काटना है या लकड़ी ला चीरना है तेकर काम आथे, और दूसरा डहार गड्ढा करना है, माटी कोड़ना है, तो ये सब काम आथे। ये डहार बहुत धार रहिथे, एला गैंती कुदारी कथन। और एकर से भी बड़े बड़े साइज में मिलथे एहा। और ये डहार हे हंसिया संगवारी हो, जब साग भाजी लुए बर रहिथे तो बन कचरा भी लुए बर रहिथे तो काम आथे। और खेती किसानी के बुता में तो कई किसम के काम आथे, धान लूना है, मिंजना है, पेरा सकेलना है तेमा, तो एला हम हंसिया कथन। यहू अलग अलग डिजाइन और अलग अलग साइज में सुघर सुघर मिलथे, कई प्रकार के हंसिया रहिथे। संगवारी हो, ये मोर हाथ में देखत हो, एला कलारी कथन। कलारी, छोटे कलारी हरे, एकर से बहुत बड़े कलारी होथे, जेमा पैरा डालना है, खींचना है, तो ओमा काम आथे। लेकिन ये बारी में जब छोटे छोटे एकदम बन रहिथे, हाथ में भी नहीं निकल पाए, तो ये कलारी में थोड़ा थोड़ा कर करके, कर करके निकालथन। एकदम बारीक जो बन कचरा रहिथे, ओला निकाले में बड़, नींदे में बड़ मजा आथे। ये देख सकत हो संगवारी हो, एला धमेला, एला तो आप सब जानत हो। अब प्लास्टिक के आगे, पहली धमेला के जगह में रिहिस हे झउहा, झउहा जे बांस के बने रहय, तो ओकर कई ठन काम आय, कचरा उठाना है, बोझा ये करना है, तो समय देख के भात वात रांधे तो झाल उतारे बर भी काम आय। लेकिन अब सब जिनिस में प्लास्टिक के उपयोग होवत हे, तो धमेला भी जो आहे वो प्लास्टिक के आगे हे। और मैं अभी बारी में हूँ, बारी पलोयला संगवारी हो। आगे जैसे जैसे पाइप गे हे, पानी वैसे वैसे गे हे। ए मन में ए डुहरू जो है, ओमा पल गे हे। ये दे, और बिल्कुल बारी आखिरी समय है, काबर जब बरसात लगही, पानी गिरही, तो फिर हमन ला नीचे में डबरा है, ओकर वजह से साग भाजी बोए बर नहीं बने, एमा धान लगाबो। और ए जगह एक ठो आप ला रपली से मिलात हो, एला रपली कथन संगवारी हो, ये देख सकत हो। ये रपली ह खास करके पानी पलोना है, तेमा काम आथे, मेड़ फोड़ना है या पानी कोई डहार रोकना है, त ये थोड़ा से कुदारी के कहे जाए, कका बड़ा के भाई हरे कहे जाए, एला रपली कथन। अभी चिखला के नाम से ये दे, एकर भी बेंट ह लकड़ी के बने हुए हैं और कुदारी से थोड़ा अलग रहिथे। संगवारी हो, ये है गुलेल, और गुलेल के भी उपयोग बारी म कुछु चिरई चिरगुन हे या जानवर हे, जेला सिर्फ भगाए बर उपयोग करथे। एला एकर फत्ता कथे, और एहर ट्यूब जो साइकिल के रबड़ हे, ओकर से बने हुए हैं। तो एकर से आसानी से दूर से ही गोली जैसे मारबे या डरवाबे, तो कोई भी जीव जंतु या जानवर हे, वो ह भग जथे। संगवारी हो, अभी आप मन सरलग अभी वीडियो देखत हो, बारी बखरी या खेती किसानी के बुता म जेन औजार या हथियार जुन्ना अभी भी उपयोग होथे तेकर। तो आवव अउ आगे बढ़बो और आप ला दिखाबो खास करके खुदाई के लिए जे उपयोग होथे, जेला हम साबर कथन और छोटे रहिथे ओला सबरी कथन। तो ये देख सकत हो संगवारी हो, ये है साबर, जेकर नीचे साइड म धार रहिथे और ओकर बगल में है छोटे वाला सबरी। छोटे गड्ढा चाहिए तो सबरी में काम चलथे और बड़े गड्ढा चाहिए खंभा गड़ियाना है और कुछ करना है तो ओकर लिए साबर। तो ये है साबर संगवारी हो, नीचे जो भाग रहिथे वो धार रहिथे और ऊपर जो रहिथे गोल वाला, और ये सबरी है छोटे वाला, चिखला पानी लगे हुए, काबर एकर उपयोग होते रहिथे, त छोटे गड्ढा चाहिए त सबरी। और ये बगल में आप मन देखत हो बौसला, आज के समय में जे रेंदा मारथे और मशीन आ गे लाइन वाला, तो एकर उपयोग कम पड़त हे, लेकिन एला बौसला कथन संगवारी हो। देख सकत हो, कुछ ला छोपना है या बराबर करना है तो। और ये डहार टंगिया, एला तो आप सब जानत हो, टंगिया ला, टंगिया जेला कुल्हाड़ी भी कथो हिंदी में। दिखाहूँ, बौसला के साथ बिंधना है, कोई जगह ला छेद करना है या बराबर छोपना है तो बिंधना के पहली बहुत काम रहे। जब लकड़ी के राचर बनान, कपाट बनान या मियार बनान, तो ये बौसला अउ बिंधना बिना काम नहीं चले। ओकर संगे संग आज जे कटर मशीन के उपयोग करथन लाइन में, तो ओ समय आरी के उपयोग करे। आरी देख सकत हो, एकर दांते कैसे है, हालांकि पुराना हो गए है, लेकिन आरी ह लकड़ी ल काटे के कोई भी ला काम आए, बढ़िया है। ए डहर ले से पकड़े जाए और काटे, तो एला आरी कहाय। आज के समय जेला कटर कथो। बहुत खास चीज जे आज भी हमर घर हे, एला भंवारी कथन संगवारी हो। भंवारी गोल गोल छेद करे बर हे। आज के समय म ड्रिल मशीन हे, वो दोनों डहर ला पकड़े, दोनों हाथ में और नीचे दबाए और गोल घुमाए, तो ये ह गोल जे जगह छेद करना है, जे साइज से बढ़िया हो जाए। बारी म अलग-अलग किस्म के जीव जंतु घला पाए जाथे संगवारी हो। एला देख सकत हो, एला छोटे से पीला है अभी, नेवला कथन। दे दे, ए तरफ आ जाही लगत हे। अभी बहुत छोटे हे, बहुत बड़े-बड़े साइज में घला होथे। बारी में ये सब आना जाना एकर चलत रहिथे। तो संगवारी हो, आशा है आज के जो वीडियो है आप सब ला पसंद आइस होही। आपो घर में रापा, कुदारी, बिंधना, बौसला आज भी होही और भंवारी अभी भी मोर हाथ में है। तो वीडियो कैसे लगिस हे ओला कमेंट करके बताहू, पसंद आइस होही तो शेयर जरूर करहू और जावत जावत चैनल ला सब्सक्राइब करहू। अवइया वीडियो तक आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।